हम लोग भुवन खुटे से मिलने वाले हैं, जो कि मोर छइयां भुइयां 2 में जस्ट आने वाले हैं। आप लोग देखिए, और बहुत सारे फिल्म में काम किए हैं भुवन खुटे जी हैं ये। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और मोर नाम भुवनलाल खुटे हरे, जैसे कि सर बताइस हवय। और मैं भी का है, अमलेश सर नागेश जो छोटे यूट्यूबर रहिस हे, ओकर जरिए बड़े मूवी में कदम रखिस हवय। हम सर के मूवी ला देख के और सर के वीडियो ला देख के मोटिवेट होथन। हम भी उसने छोटे-छोटे एल्बम करेन, एल्बम के बाद वेब सीरीज करेन, पहले साइड रोल मिलत रहिस, अब लीड रोल मिलथे। और अभी मोर आज खुद एल्बम सॉन्ग हरे, जैसे कि मैं बता चुके हूँ, तो पहले मैं मूवी देख के जाहूँ और मूवी मैं कर चुके हूँ। हम मोटिवेशनल हमला मिलथे, कदम रखथन, हम आगे बढ़थन धीरे-धीरे, कोई भी चीज़ एक साथ नहीं होवय। त मैं तो फर्स्ट मूवी मोर अगर बात करत तो फिर जंगली रहिस हे, बनवास रहिस हे, काका जिंदा हे रहिस हे, अभी मोर छइयां भुइयां 2 रहिस हवय, एमा अच्छा रोल करे मैं। मैं यहाँ तक कि जो नायरा मूवी है, ये रिश्ता क्या कहलाता है, वो मैडम के साथ भी काम करे हूँ मैं मूवी में। सर, आप बहुत सारे फिल्म में ओकर बाद सर वेस्ट इंडीज के साथ भी मैं काम करे हूँ, the medicine करके, ओमा भी मैं काम करे हूँ, रोल करे हूँ। तो ऐसे बस आप मन के प्यार, आशीर्वाद, सपोर्ट से मिलथे। और सर जैसे हमला गाइडलाइन करथे, हमला नोटिस देथे, हमला लोकेशन बताथे कि हमला यहाँ यहाँ कुछ भी चीज़ सर मन के माध्यम से हमला मिल जाथे, तो हमन पहुँचथन। हमला ऐसे अचानक नहीं मिला। सर मन के चैनल ला आप मन, राजकुमार व्लॉग ला आप मन लाइक करो, सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा कमेंट करो। जो भी कमी रहा ओला बतावा आप मन, ताकि सर मन और अच्छा आपके साथ वीडियो पहुँचा सके। धन्यवाद। अभी एल्बम सॉन्ग करने वाला हूँ वो बाबा जी के ऊपर, ओला मैं आप मन ला गा के सुना देता हूँ बोल ला। मोला अच्छा लगिस हे, मोला लीड रोल भी मिले हे। मैं बहुत एक्साइटेड हूँ मैं करे बर, काबर कि करता हूँ अभी। त बोल हवे, सादा के झंडा हमर अंगना मा, सादा के झंडा हमर अंगना मा, लहर लहर लहराबो। आगे जी आगे 18 दिसंबर, गुरु बाबा के जयंती मनाबो। आगे आगे जी 18 दिसंबर, गुरु बाबा के जयंती मनाबो। ये गाना में मैं करने वाला हूँ, मोर गेटअप में है पूरा सामान, देख सकते हो। आपका गाना आवाज से सक्सेस हो गया। जी, जी, जी। दिसंबर में धन्यवाद सर। बाबा जी का जी। यहाँ पर जन्म माहौल मनाया जा रहा है, उत्सव मनाया जा रहा है। जी, जी। और आप लोग पंथी नृत्य वाले हैं, इसलिए आप लोगों को पहले आपका एल्बम की बधाई। जी, जी, बहुत बहुत धन्यवाद सर।